जय जोहार संगवारी हो, आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी। चलो एक नजर डालथन बिहिनिया के 10 बड़े खबर म। छत्तीसगढ़ ह 100 लाख मीट्रिक टन धान खरीदिस, सरकारी खरीदी के ए नवा रिकॉर्ड। मंत्री बोलिन, केंद्र के अड़ियल रवैया के बावजूद ए काम ला पूरा करेन। तेलंगाना में केसीआर के रैली म केरल, दिल्ली और पंजाब के सीएम शामिल होही। हैदराबाद म भारत और न्यूजीलैंड के बीच वनडे सीरीज के आज खेले जाही पहला मुकाबला। पश्चिम बंगाल के सीएम ममता बनर्जी मेघालय के आज करही दौरा। अंडर 19 वीमेन टी20 वर्ल्ड कप म भारत अउ स्कॉटलैंड के बीच ग्रुप स्टेज के होही मुकाबला। हिमाचल प्रदेश म राहुल गांधी ह सीएम सुक्खू के संग काठगढ़ के प्राचीन शिव मंदिर म करिन पूजा। नागालैंड, मेघालय अउ त्रिपुरा चुनाव के तारीख के ऐलान, आज ईसी करही प्रेस कॉन्फ्रेंस। प्रयागराज म पहचान छुपा के इस्लामिक किताब बेचत रहिस तीन शख्स गिरफ्तार। कोटा म कोचिंग स्टूडेंट के सुसाइड केस बर राज्य मानव अधिकार आयोग ह मांगिस रिपोर्ट। उत्तर प्रदेश म सीएम योगी आज बस्ती के करही दौरा, कई आयोजन म होही शामिल। अइसने तमाम जानकारी लगातार अपडेट रहे बर देखत रहो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।